जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ हमर छत्तीसगढ़ के स्वाद। हमर छत्तीसगढ़ के स्वाद में राहेर के जो है टाहड़ी, राहेर के टाहड़ी बहुत ही स्वादिष्ट लगथे संगवारी हो। और हमर छत्तीसगढ़ में तो बहुत ज्यादा प्रसिद्ध है। आप मन खाओ कि नहीं खाओ, बताओ जरूर कमेंट बॉक्स में। और आज की रेसिपी एकदम देसी छत्तीसगढ़िया तरीका से ही आप मन के बीच में जो है प्रस्तुत करे के कोशिश करहूँ, दिखाए के कोशिश करहूँ। उम्मीद है आप मन ला पसंद जरूर से। अगर आप मन ला मोर आज की रेसिपी पसंद आ जाही तो वीडियो ला लाइक, शेयर, संगे में जो भी नवा है सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो चलो। त संगवारी हो, चलो फिर बनाए बर शुरू करथन। ये जो टाहड़ी होथे या एक प्रकार के आप मन ह कढ़ी कह सकथो, टमाटर अउ राहेर के, जो कि हमर छत्तीसगढ़ में बहुत ही ज्यादा प्रसिद्ध है। हमर कोती तो प्रसिद्ध है, हो सकथे कोई जगह में एला नहीं जानत होही या नहीं बनत होही, त आप मन मोला जरूर कमेंट के सहायता से बताए के कोशिश करो। एकर बर मैं राहेर ले हूँ, ये हरियर राहेर है, जो कि रखे रखे कुछ ऐसे हो गए, थोड़ा से सूख गए है। अउ प्याज है, धनिया, हरियर मिर्ची, टमाटर, नमक, हल्दी। एकर अलावा हमला जरूरत पड़ही लहसुन थोड़ा से, अउ जो मेथी अभी आवत ना, वो वाले, अगर नहीं है तो सूखा मेथी आप मन ले सकथो। त एकरा तेल में डाल दे हूँ 2 से 3 चम्मच, जइसे तेल ह गरम होही वैसे लहसुन के फोरन देना है। अब ये बहुत ही सिंपल से जो है रेसिपी संगवारी हो, सिंपल से जो है हमर खान पान हरे, पर स्वादिष्ट बहुत लगथे। ओकर बाद में एमे हरियर मिर्ची डाल दे हवं अउ सूखा वाले मेथी डाल दे हवं। अगर आप मन कर मेथी के पत्ता हरा हरा, आप मन ओला डालो, मोर करा नहीं रहिस हवे, सूखा वाले रहिस हे, त मैं ओला डाले हूँ। त एकरा ये सब चीज ला डाले के बाद थोड़ा देर जो है भूनना है। आप मन जीरा सरसों के इस्तेमाल कर सकथव, मैं ह नहीं डालव एमे, त मैं ह नहीं डाले हूँ। अब एकरा थोड़ा से हमला भूनना है। देखो आप मन ह, बस हल्का से भुंजा जाए, ओकर बाद एमे प्याज डाल देना हवे। अउ एकदम आसान तरीका से बन के तैयार हो जाथे। थोड़ा से चावल आटा के भी जरूरत पड़ही, मैं बताहूँ आप मन ला कब। अउ एकरा एला अच्छा से चला देना है, जइसे प्याज ह थोड़ा थोड़ा से देखो ऐसे हो जाही ना, त बढ़िया से मैं राहेर ला छील ले हवों, अउ ओला जो है अच्छा से साफ कर लेवो आप मन ह। अउ जइसे भुंजाही, कच्चापन चल देही प्याज व्याज के, ओकर बाद राहेर ला एमे डाल देना है। अउ राहेर ला डाले के बाद में बढ़िया से एला भूंजना है। कब तक? जब तक कि एह बढ़िया नहीं भुंजा जही, बिल्कुल जो फूटे बर चालू नहीं हो जाए, तब तक के आप मन ला जो है एला भूंजना है। यही तरीका से लाकड़ी के भी बटकर बनाए जाथे संगवारी हो, जो बहुत ज्यादा स्वादिष्ट लगथे। अउ जब कभी मसाला साग खा के बोर हो गए हो ना, ए तरीका से आप मन बना के खा के देखो, आप मन ला बहुत पसंद आही, जो कि कम मिर्च मसाला तेल में बन के तैयार हो जाथे। एकरा बहुत अच्छा से हमला भूंजना है एला, अउ जइसे अच्छा से भुंजा जही ना, ओकर बाद एमे हमला टमाटर ला डाल देना है। जइसे कि मैं टमाटर ला काट काट के इस्तेमाल करे हूँ, आप मन पीस के भी ले सकत हो, पर काटे वाला ह बहुत अच्छा लगथे, इसे करके मैं अधिकतर एमे काट के ही लेथूँ, पीस के नहीं लूँ। त एकरा बहुत अच्छा से भुंजा चुके हे, राहेर ह भी अच्छा से भुंजा गे हे। त मैं ह एमे टमाटर ला जो है डाल दूहूँ। ये देखो, अब हमला ढाक ढाक के पकाना है, लगभग 10 मिनट तो लगहीच आप मन ला टमाटर ला गलात ला। त 10 मिनट तक के आप मन ला बहुत अच्छा से जो है पकाना है। बीच बीच में आप मन ला ढक्कन हटाना है, फिर खोना है, फिर ढकना है, ऐसे करते हुए बढ़िया से टमाटर ला गला लेना है। अउ ये रेसिपी हा हमर छत्तीसगढ़ में कब बनथे संगवारी हो, मैं आप मन ला बता देता हूँ। जैसे कि अभी है ठंडी के मौसम, और ठंडी के मौसम में राहेर, तिवरा, ये सब बटकर बिकट मिलथे, बटरी, ये सब जो बटकर है ना, वो मिलथे। अब इस समय में टमाटर जो है थोड़ा सा सस्ता होथे, त एकर वजह से ये झोझो टाइप के बनथे, जो कि बहुत अच्छा लगथे, काबर कि हमर छत्तीसगढ़ में बहुत पसंद करे जाथे संगवारी हो। अब ये देखो, एकरा में नमक डाल दे हूँ स्वाद के हिसाब से। अब ओकर बाद हल्दी आप मन ला डालना है, त आप मन के चॉइस है, अगर डालना है त डालो, नहीं डालना है त बिल्कुल हटा सकत हो। मैं एकदम थोड़ा से हल्दी डाले हूँ, काबर कि जो ए समय के टमाटर होथे ना, ओकर रंग ही बहुत सुंदर होथे, एकदम लाल लाल, तो ओमे हल्दी के जरूरत नहीं पड़े। मतलब दूसरा साग में तो पड़ही, ये सब में भाजी है अउ ये सब है, ओमे नहीं लगे। त एकरा नमक हल्दी डाले के बाद ढाक दे हूँ। अलग से धनिया पाउडर डाले के जरूरत नहीं है। फर वाले धनिया आप मन पीस के डाल देव, अगर आप मन कर हे त, नहीं हे त फिर पत्ता वाले धनिया भी आप मन डाल सकथव। एकरा थोड़ा थोड़ा से पानी डाल डाल के अच्छा से हमला पका लेना है। कब तक के? जब तक के टमाटर निगल जाही तब तक के। अउ एकर मैं दो तरीका आप मन ला बताहूँ, मतलब एक ठो चटनी अउ एक ठो एकर टहाड़ी। त दोनों तरीका आप मन ह देखो, एक ही वीडियो में दो रेसिपी आप मन ला मिल जाही, है ना। त अधिकतर आप मन देखे हो, जब कभी मैं बटकर या कुछ भी बनाहूँ, त दो तरीका ही बताहूँ, एक तो सूखा वाले, एक ठो जो गीला वाले बनथे, वो वाले, रसा वाले मतलब। त एकरा मैं हल्का से पानी छिड़क छिड़क के एला बढ़िया से चला दे हवं, अउ ये बहुत अच्छा से हो चुके हे। ये देखो, जब किनारे किनारे से तेल छोड़े बर लग जाही अउ टमाटर पूर्ण रूप से गल जाही, तब आप मन समझो कि आपके चटनी बन के तैयार हो चुके हे। अउ ओकर बाद एमे जो है धनिया के पत्ती डाल दो, अउ आप मन एला सूखा चटनी निकाल सकथव खाए बर, जो कि बहुत स्वादिष्ट लगही। अउ आगे का जो रसा वाले बनाना है, ओला कैसे बनाना है, मैं आप मन ला जो है आगे बताहूँ। त एकरा हरा धनिया के पत्ती मैं ह डाल दे हूँ संगवारी हो, अउ एला जो है मैं ह निकाल लूँ थोड़ा से आप मन ला दिखाए बर, मतलब सूखा वाले कैसे आप मन बना सकथव, बिल्कुल ऐसे। अउ जैसे कि आप मन ला रसा वाले बनाना है, त आगे जो है, आप मन ह देखो कैसे बनाना है ओला। त ये देखो, एकर एक कटोरी में निकाल ले हूँ। अब इही में पानी डालना है लगभग 1 से 1.5 गिलास, 1 से 1.5 गिलास पानी काफ़ी होही अतका कन में। अउ ओकर बाद एला बढ़िया से चला देना है अउ ढाक देना है। अउ एकर बाद आप मन ला तैयारी करना है चावल आटा अउ पानी के, मतलब लगार के। त चावल आटा में 1 चम्मच चावल आटा, ओमे थोड़ा से पानी डाल के घोल जो है तैयार कर लेना है। ओला जो है लगार कहे जाथे संगवारी हो हमर यहाँ, त हमन लगार देथन। ओला काबर दे जाथे? गाढ़ा करे बर। त देखो, हमर चटनी करा बन के तैयार है। त चलो, अब हमर जो टहाड़ी है, ओमे लगार ला डाल देथन। लगार चावल आटा के जगह बेसन के भी डाले जा सकथे, पर जो हमर सीजी तरीका है, एकदम छत्तीसगढ़िया तरीका, ओमे चाउर पिसान के जो है, ये डालथे संगवारी हो। त ये देखा, ओमे डाल दे हूँ लगार ला। अब एला मैं चला दूहूँ अउ अच्छा से डबका लूहूँ, ताकि चावल आटा के कच्चापन ह चल देवय, है ना। अउ अच्छा से डबकाए के बाद एला मैं उतार लूहूँ। ये थोड़ा से गाढ़ा हो जाही। अउ ठंडी पर बहुत ही बढ़िया है। जैसे कि आप मन देखे हो, अधिकतर बाहर में सूप, टमाटर के सूप ऐसे के कहिथे। ये एक तरीका के जो है सूप हरे संगवारी हो, जो कि अगर आप मन ला चावल के संग खाना है तो वैसे भी खा सकथो, अगर आप मन ला केवल ऐसे बना के पीना है ना, तो आप मन एला पी भी सकथो, काबर कि बहुत जो है शरीर के लिए फायदेमंद होथे, एकदम अच्छा लगथे। त आप मन देख लो, आप मन ला कैसे खाना पीना है। त एकरा ये बन के तैयार हो चुके है। फिर से हरा धनिया के पत्ती डाल दूहूँ मैं एमे, अउ ये बन के तैयार है। बस एला उतारो। अउ हमर यहाँ ना एला चीला के संग म, चौसेला के संग म, चावल के संग म बिकट पसंद करे जाथे। आप मन एला का संग म खाना चाहत हो, बताओ जरूर से। एकरा देखो, जब ये ऐसे गाढ़ा हो जाही ना, तब एला आप मन ला उतार लेना है। अब एकरा मैं एला परोस दे हूँ। ये देखो संगवारी हो, शाम हो गई थोड़ा से, त थोड़ा अंधेरा अंधेरा टाइप के दिखत होही आप मन ला। अब एकरा एला बढ़िया से निकाल दे हूँ। अउ ये हमर रसा वाले साग बन के तैयार है, जैसे कि मैं बोले हूँ आप मन ला, टहाड़ी हमर छत्तीसगढ़ के, अउ सूखा वाली चटनी भी बन के तैयार है। ये देखो, मस्त दिखत हे। अउ ऐसे ही आप मन ह लाखड़ी के, मटर के, जेकर भी बनाना चाहत हो, सेम ही तरीका से बना के तैयार कर सकत हो। सारंगा, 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 सारंगा। उम्मीद है संगवारी हो, आज के मोर ये रेसिपी आप मन ला पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी जरूर से बना के देखो, खा के देखो, अउ अपन अनुभव ला शेयर करो मोर कमेंट बॉक्स में। मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक बर मोला दो विदा, नमस्कार।